उत्कृष्ट कृषि राज्य आम ओडिशा। कृषि उपर निर्भर करुथिबा एठिकार अधिवासी माने गोपालन, छेली पालन, माछ चाष एवं कुकुड़ा चाष परि लाभजनक चाष करिथांती। कम खर्चरे अधिक लाभ पाइबा पई राज्यर चाषी भाई माने कुकुड़ा चाष प्रति आग्रह प्रकाश करुछंती। कुकुड़ा पालन राज्यर भूमिहीन नाममात्र क्षुद्र और मध्यम धरणर चाषी मानक पई एक अनुरूपक रोजगारर पंथा होइतबा बेले एहा पुष्टिहीनता दूर करिबा दिगरे सहायक होइछि, जहा ग्रामांचल रे प्रत्यक्ष और परोक्ष भावरे कृषि भित्तिक नियुक्ति सृष्टि करि पारिछि। राज्य में अंडा और मांसर बहुल मात्रा व्यवहार को दृष्टि रखी कुकुड़ा चाष पई प्रोत्साहन जोगाई दउछंती राज्य सरकार। कुकुड़ा अच्छे 30टा सरकार योजना जेनटा अच्छे से जोगाजोग कर लोन कली योजना केंथि पैसा मिलती सेटा भी हमें पाइछु। अंडा उत्पादन पई अंडा दिया कुकुड़ा और बतक पालन एवं मांस पई ब्रॉयलर और बतक पालन मध्य करा जाउछि। उभय अंडा और मांस पई घर अगणारे कुकुड़ा पालन मध्य करा जाउछि। वर्धित जनसंख्या एवं विद्यालय मध्याह्न भोजन को दृष्टि रखी दिन को समुदाय 80 लाख अंडार आवश्यकता थिबा बेले एबे उत्पादन हेउछि मात्र 57 लाख। आम राज्यर निर्धारित आवश्यक अंडा उपलब्ध पई सरकारक तरफ विभिन्न योजना मान करा जाई अछि एवं इतिमध्ये बाहर राज्यरू अंडा आमदानी ह्रास पाइछि। आम राज्य 2020 सुद्धा अंडा उत्पादन क्षेत्र में स्वावलंबी हेबा दिगरे अग्रसर हेउछि। ग्रामांचल रे कुकुड़ा चाष पई उचित मूल्य रे कुकुड़ा चिया जोगाई दउछंती सरकार। आउ एहाकु सहजरे उपलब्ध करिबा पई राज्यर 58 गोटी कुकुड़ा चिया उत्पादन केंद्र मध्य प्रतिष्ठा करा जायछि, जाहाकि राज्य सरकारक द्वारा परिचालित करा जाउछि। ता सहित 8 गोटी कुकुड़ा और 2 गोटी बतक फार्मरू दिनिकिया कुकुड़ा और बतक चिया उपलब्ध करा जाई सुलभ दर रे जोगाई दिया जाउछि। एहा छडा उपभोक्ता मानक पाखरे स्वास्थ्य उपयोगी मांस पहुंचाइबा पई आधुनिक प्रक्रियाकरण को गुरुत्व दिया जाउछि। सद्य कुकुड़ा मांस जोगाइबा पई नूतन भावे चिकेन फ्रेश विक्रय केंद्र खोला जाई अछि। जीविका निर्वाह और व्यावसायिक भित्तिरे कुकुड़ा चाष पई अनुकूल वातावरण सृष्टि करा दिबा सहित विभिन्न प्रकार प्रोत्साहन जोगाई दिया जाउछि। वर्तमान राज्य सरकार नूतन भावे सृष्टि होइतिबा मुख्यमंत्री कृषि उद्योग योजना रे कुकुड़ा चाष निमंते प्रकल्प मूल्यर 40 रु 50 भाग रिहाती व्यवस्था करिसंती एवं इतिमध्ये राज्य रे मोट 70 लाख सामर्थ्य विशिष्ट प्राय 105 गोटी व्यवसाय भित्तिक अंडा दिया कुकुड़ा फार्म प्रतिष्ठा होइछि। एथि सहित उत्साही उद्योक्ता माननको आर्थिक सहायता पाई कृषि सहायता केंद्र, आपिकल, राष्ट्रीयकरण बैंक, नाबार्ड एवं समवाय बैंक द्वारा सठिक मार्गदर्शन दिया जाउछि। आम प्रिय मुख्यमंत्री श्रीयुक्त नवीन पट्टनायक दूरदृष्टि संपन्न योजना माध्यम राज्य में कुकुड़ा चाष पई आज पर्याप्त सुजोग सृष्टि होइछि, जहा द्वारा अनेक भूमिहीन क्षुद्र और मध्यम धरणर चाषी रोजगारक्षम हेबा सह निज अंचल रही परिवारर सुख दुखरे भागीदारी होई पारिछंती।